धरम बाबस ही एड़पा नू इन्ना शक्तिशाली झंडा गाड़ी मंजा, ईर एड़पन बड़ा दुख और तकलीफ रहचा। ई धरम आयो गे ओन्टा वीडियो सज्जकचकन, बहुत दुख में तकलीफ में रहचर और परेशान रहचर, एका पोल्ला लिया, कुद्दा पोल्ला लिया, जहाँ पोल्ला लिया, लेकिन जब सारना एड़पा केंद्र नू केरा असन पूजा और प्रार्थना जैसे मंजा आद अक्कुन स्वस्थ मंजर की इन्ना एड़पा नू चाली नू शक्ति झंडा स्थापित करी। तो अदी के साथ साथ नीन धरम आयोन बओन कि नीन धरम आयो तेंगा कि इन्ना नीन सारना पूजा नना लगदी, धर्मेस पूजा नना लगदी, एकासे लग्गी और एकासे इस साल काम धंधा गुट्ठी नना तेंगा। एकदम खुशी खुशी के रअदन, एकदम। इन्ना पेट कर मनु जलिया धूप में काम मंजा केरा निंग्है त्याली के के बल के निंग्है सन नामे मंजा के मना के निंग्है त्याली के के नन्ने में गाय दूर मंजा केरा, हुरमी दूर मंजा केरा। एंगन फलना चिल्ला वालियर कुछ मला बेटी, कुछ मला बेटी, कुछ मला बेटी, कुछ मला ये रे। तो पहले निंग्है कड़मा नू जालिया। हाँ। अदी बाद इस साल नीन जो रोपा डोबा काम तो बाचन कि ई धरम आयो रई, ईद रोपा डोबा हूँ इदा पोल्ला लिया, कुद्दा पोल्ला लिया, और नलख नना पोल्ला लिया। लेकिन जैसे ही सारना एड़पा नू केरा, बढ़िया से कम से कम 20 अड्डा नू, 25 अड्डा नू ईद रोपा हूँ इदचा और बिल्कुल अक्कुन ठीक रई, कड़मा नू इजना पोल्ला। तो से लेखा इन्ना नमा गे अख़ना चाहिए कि नम्है शक्ति झंडा नू बहुत ही कोहा शक्ति रई और एन प्रत्येक महीना 21 तारीख के जो रई असन मुड़मा नू पूजा मनी, प्रार्थना मनी, असन बरचका के बाद नू होरमर की जिंदगी नू, होरमर की एड़पा नू, होरमर की परिवार नू अच्छाई और सच्चाई कोरआ लगी, प्रेम कोरआ लगी रई, अरखी झरा हूँ मना लगी रई। ई धरम बाबस रअस आ टोपी वाला, आ बाबस हूँ बहुत सारे अरखी झरा गुट्ठी ओना लिया, सब अच्छा गाइडो बड़ा माकर कुछ ले, लेकिन अक्कु आस हूँ अरखी झरा मल ओन्दस, है ना? पहले ओना लगी के बहुत, बहुत ओना लगी के मला। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, एम होरमम प्रेम से अक्कुन पूजा नना लगदम, एम्है पूजन पत्थर के और शांति चिके, सुख शांति चिके। शांति चिके, सुख शांति चिके। एम होरमम प्रेम भाव से शक्ति झंडान, शक्ति झंडान इजता की पूजा नना लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। चाला आयो सुख शांति चिके। चाला आयो सुख शांति चिके। चाला आयो एमा गे सुख शांति चिके और जेतना भी दुख तकलीफ रई हुरमिन तरकुटी ननके। इन्ना निंग्है कृपा निंग्है दुआ मंजा, एंगा एम होरमम दव और स्वास्थ्य गही आशीर्वाद नेआ लगदम। एमा गे सुख शांति और प्रेम चिके और जो भी दुख तकलीफ रई हुरमिन खंडके खंडके तरकुटी ननके। हे डंडा काटना रोग दुखन तरकुटी ननके। हे डंडा काटना रोग दुखन तरकुटी ननके। चिआ लगदम पत्थर के और रोग दुखन खंडके छिंडके तरकुटी ननके। जय सद्धर्मेस।